अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध टीवी न्यूज़ जे प्रोग्राम कराची डायरी में आऊं आहियां जो मेज़बान बशीर संजरानी। अॼु सिंध मदरसतुल इस्लाम यूनिवर्सिटीअ में ॿी ग्लोबल कॉन्फ्रेंस जेका आहे उहा 2 ॾींहंनि वारी पंहिंजी पुॼाणी ते पहुती। हिन कांग्रेस में तक़रीबन 6 जेके आहिनि उहे वहकूं थियूं आहिनि। उन में 6 वहकुनि में कहिड़ा कहिड़ा मुक़ररु हुया, ॾे तोड़ परॾे खां आयल हुया। पाण कोशिशि कंदासूं त हिते जेके मुक़ररु हुया उन्हनि सां पाण ॻाल्हि ॿोल कयूं ऐं यूनिवर्सिटी जो जेको वाइस चांसलर आहे पाण उन सां बि ॻाल्हि ॿोल कयूं त हिन मां पाण खे कहिड़ो लाभ हासिलु थी सघे थो ऐं हीअ ॿी कांग्रेस आहे उनजो एज़ाज़ हिन यूनिवर्सिटी खे अचो त पाण उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था पिया। 2 ॾींहंनि जो ही प्रोग्राम आहे। 2 ॾींहंनि में असांजा 10 सेशन थींदा, जंहिंमें इनाग्रेशन बि आहे, जंहिंमें कंक्लूजन बि आहे, जंहिंमें वीसी साहब जो पैनल डिस्कशन सेशन बि आहे ऐं उन खां अलावा असांजा तक़रीबन 6 जेके आहिनि से स्लॉट उहे आहिनि, जंहिंमें असांजूं टेक्निकल सेशन बि थींदा, जंहिंमें असांजा पैनल डिस्कशन अंडर द कंटेक्स्ट ऑफ डिफरेंट कॉन्फ्रेंसिस थींदा। इहो ॿुधाइण मुनासिबु आहे त असांजे हिन कांग्रेस जे अंदरि असांजूं 6 इंटरनेशनल कॉन्फ्रेंसिस थी रहियूं आहिनि, जंहिंमें असांजा 6 इंटरनेशनल स्पीकर्स आया आहिनि। हिकु USA मां आयो आहे, UK मां आया आहिनि, USSR मां आया आहिनि, जर्मनी खां आया आहिनि, UAE खां आया आहिनि ऐं वियतनाम खां आया आहिनि, जेके डिफरेंट टॉपिक्स ते डिफरेंट थीम्स ते ॻाल्हाईंदा। हर सेशन में असांजा तक़रीबन 3 खां 4 पेपर पढ़ाया वेंदा ऐं तक़रीबन असांजा जेके आहिनि से 102 सेशन्स टेक्निकल थींदा, जंहिंमें जेकॾहिं असांजा 3 खां 4 पेपर पढ़ंदा आहिनि त माना 200 खां 300 ताईं असांजा पेपर उन में प्रेज़ेंट। का बि कॉन्फ्रेंस थिए थी या कांग्रेस थिए थी, उहो को नओं मौज़ू या कोई नई डिबेट उहा जेकॾहिं जनरेट करे सघे थी पोइ त उहो कामयाबु आहे। हाणे हिन में एज सच मौज़ू त अहिड़ा रखिया विया आहिनि जेके नवां लॻनि था। हाणे उनजे अंदरि कंटेंट कहिड़ो थो अचे ऐं उहो कंटेंट असांजे इन मुआशिरे सां केतिरो तालुक़ु रखे थो ऐं उनखे कीअं इम्प्लीमेंट अमल करे सघिजे थो त पोइ उहो हिकिड़ो थींदो। बहरहाल कॉन्फ्रेंसूं अहिड़ियूं थियणु खपनि ऐं इन में आउं सम्झां थो त असांजी जेके सिंध मां जेकॾहिं कुझु उस्तादनि या माण्हू आहिनि उन्हनि खे घुराइजे हा त वधीक बहितर हुयो। ग्लोबल रिसर्च कांग्रेस 2 असां हिनखे चऊं था, इहा कंटिन्यूटी आहे असांजे ग्लोबल रिसर्च कांग्रेस 1 जी। लास्ट ईयर असां ग्लोबल रिसर्च कांग्रेस 1 कई, जंहिंजे अंडर असां 5 इंटरनेशनल कॉन्फ्रेंसिस करायूं ऐं उन जी कंटिन्यूटी में असां हाणे ग्लोबल रिसर्च कांग्रेस 2 हिनखे चऊं था, GRC 2, जंहिंजे अंडर में हिन भेरे असां अञा हिकिड़ी कॉन्फ्रेंस बि वधाई आहे। नाउ वी हैव 6 कॉन्फ्रेंसिस। ऐं हिकिड़ी ॻाल्हि ज़रूरी ॿुधाइणु आहे त हाणे इहा ग्लोबल रिसर्च कांग्रेस जंहिंजो कंसेप्ट सिंध मदरसतुल इस्लाम यूनिवर्सिटी ॾिनो ऐं इहो हाणे असांजो हिकिड़ो जेको आहे सो हिकिड़ो ब्रांड आहे सिंध मदरसतुल इस्लाम यूनिवर्सिटी जो हिन कंसेप्ट जो। जेतिरे क़दुरु हिन में पेपरनि जी ॻाल्हि आहे त हिन में असां वटि तक़रीबन कोई 400 खां अबव पेपर एब्स्ट्रैक्ट्स सबमिट थिया, पर असां हुन मां 270 एक्सेप्ट कया आहिनि, यानी 60% असां एब्स्ट्रैक्ट एक्सेप्ट कया, ॿिया असां रिजेक्ट कया, जेको शो करे थो त क्वालिटी ऑफ द पेपर्स एक्सेप्टेड। ऐं असां वटि तक़रीबन 2 ॾींहंनि में हाणे 24 पैरेलल सेशन हलंदा, जंहिंमें इहे 270 प्रेज़ेंटेशन्स ॾिनियूं वेंदियूं। ऐं हिन कॉन्फ्रेंस में पाण वटि जेके 6 कॉन्फ्रेंसिस थियनि पियूं, इन्हनि में जेके ॿाहिरीं दुनिया खां असांजा स्कॉलर्स आयल आहिनि, जिन में रशिया आहे, USA आहे, UK आहे, वियतनाम आहे, UAE आहे ऐं अहिड़े नमूने सां काफ़ी असांजा रिसर्च स्कॉलर्स ॿियनि मुख़्तलिफ़ मुल्कनि मां ऑनलाइन बि कनेक्ट थींदा। ऐं डेफिनेटली कॉन्फ्रेंस जी जेका लाभ जे हवाले सां या हुनजो जेको आउटपुट आहे उहो तमामु इम्पॉर्टेंट हूंदो आहे ऐं हुजणु खपे। हेॾी सारी माण्हू महिनत करे थो त हिन जूं अॻे भेरे बि जेके इन जा बि आई विल से के 2 स्ट्रीम्स आहिनि। हिकिड़ो त यूनिवर्सिटी इट सेल्फ केतिरो हुन मां फ़ाइदो वरितो ऐं ॿियो सूबे ऐं मुल्क केतिरो फ़ाइदो वरितो। त जेतिरे क़दुरु यूनिवर्सिटी जी ॻाल्हि आहे त असां जेका पहिरीं कॉन्फ्रेंस कराई उन खां पोइ हिते हिकिड़ो ॾाढो नए ट्रेंड में रिसर्च कल्चर असां डेवलप थियो। उनजो नतीजो इहो आहे त हींअर असांजा जेके स्कॉलर्स आहिनि उन्हनि तमामु घणा रिसर्च प्रोजेक्ट्स हंट कया आहिनि, उन्हनि जी लिंक ठही आहे दुनिया जे स्कॉलर्स सां ऐं उन सां गॾो गॾु असां पोस्ट ग्रेजुएट स्टूडेंट्स जी ग्रोथ थी आहे। नवां असांजा प्रोग्राम जेके HEC रिकग्नाइज़ कया आहिनि मास्टर्स एंड PhD में, त इहे जॾहिं अहिड़े क़िस्म जूं कॉन्फ्रेंसूं थियनि थियूं त इहे मोटिवेशन थियूं पैदा कनि। उन सां गॾो गॾु ॿी जेका स्ट्रीम आहे उहा इहा आहे त तव्हां जेके कॉन्फ्रेंसिस जूं रिकमेंडेशन्स आहिनि उहे मुख़्तलिफ़ जेके बि स्टेक होल्डर्स आहिनि, चाहे उहे प्रोविंशियल लेवल ते आहिनि या नेशनल लेवल ते आहिनि, ऐं गॾो गॾु छो जो इहे ग्लोबल आहे त जिते जिते ग्लोबल लेवल ते बि आहिनि त उन्हनि सां शेयर कजनि। त असां इनशाला हिन कॉन्फ्रेंस जूं जेके बि रिकमेंडेशन फाइंडिंग्स आउटपुट जेको बि हूंदो उन्हनि कंसर्न स्टेक होल्डर्स सां ज़रूरु शेयर कंदासीं ऐं मूंखे उमेदु आहे त उन मां सॼे मुल्क खे, सिंध खे ऐं दुनिया खे फ़ाइदो थींदो। लाभ हासिल करण ते अचे त घणो लाभ हासिल करे सघिजे थो। एकेडमिक कॉन्फ्रेंसिस जेके बि हूंदियूं आहिनि
उहे ॼाण जो जेको बि आहे मुख़्तलिफ़ माण्हू मुख़्तलिफ़ राय रखंदड़ मुख़्तलिफ़ ॻाल्हियुनि में रिसर्च कंदड़ माण्हू पंहिंजे रिसर्च जा मकाला पढ़नि था गुफ़्तगू कनि था ऐं साइड लाइन्स ते डिस्कशन्स बि थियनि थियूं जेका सिस्टम कीअं उते हलनि था ॿियनि जायुनि ते कीअं हलनि था असां तब्दीलियूं कीअं आणे सघूं था ऐं काफ़ी अहिड़ियूं शयूं हूंदियूं आहिनि जेके कॾहिं कॾहिं असांजे ज़हननि में रहिजी वेंदियूं आहिनि त इहो हिकिड़ो कॉन्फ्रेंस हिकिड़ो मौक़ो हूंदो आहे जिते माण्हू हिक ॿिए सां इंटरेक्ट कनि था ऐं पंहिंजा आइडियाज़ शेयर It's really important for these kinds of international conferences so we can share experiences and learn from people's background in other countries. Education can really be improved when we share ideas about research, about practice. And so I found it really beneficial so far to hear what's happening in Pakistan and maybe to share my ideas from other contexts. ये इस तरह के मौके जो है ना ये स्टूडेंट्स के लिए भी और टीचर्स के लिए भी बहुत ज़रूरी हैं एजुकेशन की इस तरह के इश्यूज़ के ऊपर बात करना आज इन्होंने बहुत अच्छा किया हुआ था सारे ही लीडिंग एजुकेशनिस्ट यहाँ मौजूद थे पॉलिसी पे भी बात हुई इम्प्लीमेंटेशन पे भी बात हुई करिकुलम पे भी बात हुई और ख़ास तौर पे डाइवर्सिटी एंड इंक्लूजन की बात हुई इन सब चीज़ों से हमारे सिस्टम में बेहतरी आएगी और ये इस तरह की कांग्रेस इस तरह की कॉन्फ्रेंसेस बहुत ज़रूरी हैं हमारे जो एजुकेशन सिस्टम में एक गैप आया हुआ है वो गैप ही यही है कि हम शायद बात नहीं कर पाते और अगर बात करते हैं तो बहुत क्लोज्ड फोरम पे बात होती है इस तरह की कॉन्फ्रेंसेस यूथ के लिए बहुत इंपॉर्टेंट हैं स्टूडेंट्स के लिए बहुत इंपॉर्टेंट हैं और आई मस्ट कॉन्ग्रेचुलेट द यूनिवर्सिटी बहुत ही अच्छी ऑर्गेनाइज्ड कॉन्फ्रेंस है देखिए ये तो इंतहाई अहम सेशन था क्योंकि आबादी का फैलाव तरक्की की राह में हाइल है और ये मौजूद तो डिस्कशन में नहीं आता आज सिंध मदरसे के जो मुंतज़मीन हैं उन काबिल मुबारकबाद हैं कि उन्होंने इतने अहम मौजू पे डिबेट कराई और बहुत सारी मुफीद बातें बहुत अच्छी डिस्कशन हुई और मेरा ख्याल है सुनने वालों को और नौजवानों को बहुत सी नई मालूमात मिलेंगी और अगर इनमें से एक आदमी भी एक नौजवान भी कन्वेंस हो जाता है कि ज़्यादा बच्चे पैदा होने नहीं चाहिए तो ये इसका मतलब ये कॉन्फ्रेंस कामयाब की मसइलो इहो आहे त हीअ एतिरो सेंसिटिव इशू ठाहियो वियो आहे हिन मुल्क में हिन खे जोड़े वियो आहे ॿिए के इशू सां त इन करे ॻाल्हाइण ते ॾुखियो थी वियो आहे टे इहो आहे त मीडिया जेको आहे अल्टीमेटली मीडिया पंहिंजी रेटिंग पंहिंजी पॉपुलरिटी जे लाइ उन्हनि इशूज़ खे जेको आहे वधीक एड्रेस कंदो आहे जिथे उन्हनि खे जेको आहे कमर्शियल जेके बेनिफिट्स इन्वॉल्व आहिनि इहो तमामु सीरियस इशू आहे मां सम्झां थो त स्टेट खे इन खे जेको आहे वॉर फुटिंग ते खणणु खपे त भई इन लाइ ज़रूरु को कजे ऐं मीडिया जी इन्वॉल्वमेंट मुंहिंजे ख़्याल में तमामु अहम हूंदी कि मीडिया जेकॾहिं इन खे को सीरियसली इशू अॻिते खणंदो त केतिरे क़दुरु असां इन खां जेको आहे जान छॾाए सघंदासीं जी जी बिल्कुलु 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 मीडिया ॻाल्हि इहा आहे त तव्हां जी मां सम्झां थो त मीडिया जेकी ऑनरशिप आहे उन खे बि तव्हां ॾिसो न त मीडिया ऑनरशिप जेकी आहे उन्हनि जा पंहिंजा एजेंडा आहिनि कुझु ऑब्वियस एजेंडा आहिनि कुझु हिडन एजेंडा हूंदा आहिनि पोइ उन्हनि जी किथे कंहिंसां हमदर्दी हूंदी आहे किथे का दुश्मनी हूंदी आहे पोइ जिथे का दुश्मनी उन खे हाईलाइट कबो जिथे का मोहबत हूंदी जिथे का वेझड़ाई हूंदी त पोइ उन मीडिया खे सॉरी उन इशू खे पुठियां कयो वेंदो इन करे असां चवंदा आहियूं त इन पे ही जेको रियासती निज़ाम आहे जेको अदालती निज़ाम आहे जेको इंसाफ़ जो निज़ाम आहे उन खे एतिरो बहितरु हुजणु घुरिजे त इहे जेके शयूं जिन खे जिरगा जिन्हनि खे हीअ जेके ट्राइबल जहिड़ा बेड़ा इन्हनि खे त ख़तमु थियणु घुरिजे ॿियो ॾिसो इन में सभिनी खां अहम रोल हूंदो आहे इन्वेस्टिगेशन पुलिस जो रोल हूंदो आहे तव्हां ॾिसो मीडिया में बि उते किथे तव्हांखे सॉफ्ट कॉर्नर नज़र ईंदो जिथे को एसपी सां जिथे लोकल माण्हुनि सां जेको आहे वेझड़ाई हूंदी उते पोइ को ॻाल्हि जेकी हाईलाइट कोन कबी ऐं जिथे का वेर हूंदो जिथे का दुश्मनी हूंदी उन इशूनि खे राइट कंदो इन में मुंहिंजे ख़्याल ऑब्जेक्टिविटी जेकी आहे उहा तमामु अहम हूंदी आहे मीडिया में उन खे पाकिस्तान हिन महिल ॾखिण एशिया में उहो मुल्क आहे जिते आबादी तेज़ी सां वधी रही आहे बांग्लादेश असां खां पोइ आज़ादु थियो उनखे 50 साल थिया आहिनि उन्हनि बि पंहिंजी पॉपुलेशन ते कंट्रोल हासिलु कयो मां उन में इहा ॻाल्हि रखी त उहे मुल्क आबादी ते कंट्रोल हासिलु कंदा आहिनि जिते असां पंहिंजी औरतुनि खे हक़ ॾींदासीं त उहो उन जी बि का से हुजणु खपे त भाउ मूंखे घणा ॿार पैदा करणा आहिनि असां वटि छा आहे मर्दाना मुआशिरो आहे मर्द जेको आहे उहो फ़ैसिलो कंदो आहे त मूंखे हेतिरा ॿार खपनि न्याणियूं थी वियूं त मूंखे पुटु खपे ससु चवंदी आहे त बाबा जेको आहे हिन खे ॿार पैदा करणा आहिनि औरत जो पंहिंजो उन में से न हूंदो आहे ऐं असांजे मुआशिरे खे ईअं बदिलणो आहे आहिस्ता आहिस्ता त असां औरत खे उनजा हक़ ॾियूं जॾहिं उहा चवे थी पई हाणे 2 ॿार थी विया या मूंखे हाणे गैप करिणो आहे 4 साल जो 5 साल जो उनखे पंहिंजे इख्तियार हुजणु खपे मर्द खे इहो इख्तियार उनखे ॾियणो आहे तॾहिं ई असां आबादी ते कुझु कंट्रोल करे सघंदासीं हिते इहा बि ॻाल्हि थी त असांजी हुकूमतूं छो नथियूं हिन ते फोकस कनि असांजी रियासत छो फेल थी रही आहे
इहे सभु ॻाल्हियूं असांजूं कोताहियूं आहिनि। कंहिं ज़माने में बाक़ाइदा मुहिम हलंदी हुई त बाबा तव्हां ॿार जेके आहिनि घटि पैदा कयो, उर्दू में असां चवंदा आहियूं त बाबा पाल नहीं सकते तो पैदा क्यों कर रहे हो, माना त उहे तव्हां ॿार न ॼणियो जिन खे तव्हां पाले नथा सघो, उन्हनि खे तालीम नथा ॾेई सघो, उन्हनि जी सिहत जो ख़्यालु नथा रखी सघो, उहा ज़्यादती आहे उन ॿार सां। पर छाकाणि जो हिकिड़ो ग़रीब मुल्क आहे ऐं गुरबत जे करे उन में तालीम जो फुक़दान आहे, त असांजे ॿारहाड़ी में ऐं असांजे ग़रीब इलाइक़नि में उते आबादी वधीक तेज़ी सां थी वधे, ऐं उनखे असांखे एड्रेस करिणो आहे, उन ते शऊर फैलाइणो आहे, इनकरेज करिणो आहे पंहिंजे जिन सां असां उथंदा विहंदा आहियूं, दोस्त ऐं संगत आहे, ख़ानदान वारा आहिनि, त बाबा कॉन्ट्रसेप्शन आयल आहे, कॉन्डम अवेलेबल आहे, इहे शयूं जेके आहिनि इन ते ॻाल्हाइण में शर्माइणु न खपे। इहे जेको आहे बुनियादी सिहत जो हिसो आहिनि, त तव्हां भले ॿार जेको आहे उहो नेमत आहे 1 2 वधि में वधि 3, पर प्लानिंग सां करे माण्हू, ईअं न त बाबा बसि इहो को मथां अलाह जी का रहमत मां हर साल ॿार ॼणींदुमि, 12 सालनि में 12 ॿार थींदा, पोइ मां बि परेशान, ॿार बि परेशान। थोरो असांजो इन हवाले सां हिते सेशन हुयो, नौजवान बि हिते स्टूडेंट्स बि हुया, उन्हनि सां बि थोरो इंटरेक्शन थियो। कोशिशि असांजी करणी आहे त इन ते जागरूकता वधीक थिए। साईं पहिरीं ॻाल्हि जेकी आहे उहा इहा आहे त हिते जेको मीडिया जे हवाले सां ॻाल्हि ॿोल थी, त मीडिया जो पॉपुलेशन जे हवाले सां छा रोल थो थी सघे। ऐं सम्झां थो हींअर हिन वक़्तु मीडिया जेकी आहे उहा माण्हुनि जा ज़हन ठाहे थी। पहिरियां इहो त मीडिया सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकिड़े इंफॉर्मेशन जो ज़रियो हूंदी हुई, हींअर हिन वक़्तु मीडिया हिकिड़े एजुकेटिंग पार्टनर तौरु हिकिड़े एजुकेटिंग स्टेक होल्डर जो रोल प्ले करे थी। त मीडिया जेकॾहिं माण्हुनि जी ज़हन साज़ी करे जेका पॉपुलेशन जे हवाले सां हुजे, या हिते ॿिनि क़िस्मनि जी पॉपुलेशन जेकी आहे उहा डिस्कस कई वई, हिकिड़ी क्वांटिटी ऑफ पॉपुलेशन, हिकिड़ी क्वालिटी ऑफ पॉपुलेशन। त आउं सम्झां थो त जेको हींअर हिन वक़्तु यूथ हिकिड़ो अनगाइडेड मिज़ाइल तौरु कमु पियो करे, जंहिंखे जीअं अचे थो उहो उनखे एक्सप्लॉइट करे थो रिलीजन जे हवाले सां, सियासी हवाले सां, त घटि में घटि इहो आहे त मीडिया जेकॾहिं पॉज़िटिव रोल प्ले करे त नौजवाननि खे हिकिड़ी सही सिमत, हिकिड़ी डायरेक्शन जेकी आहे उहा मिली सघे। हम यूनिवर्सिटी जे अंदरि हिकिड़ो मेगा इवेंट आहे जेको मतिलबु कांग्रेस असां जेको आहे GRC कराई आहे, ठीकु आहे। हीअ असांजी ॿी जेको आहे GRC आहे 2023 जे अंदरि जो असां मेगा इवेंट हुयो, वरी असां ॿियो दफ़ो जेको आहे मेगा इवेंट करायो आहे। पोइ कॉन्फ्रेंस जे अंदरि असांजो जेको आहे 5 जेको इंटरनेशनल कॉन्फ्रेंसिस हुयूं, पर हिन में जेको आहे असांजूं 6 आहिनि, हिकु वधीक असां जेको आहे मतिलबु कराई आहे। ऐं असांजी जेतिरियूं फैकल्टीज़ आहिनि उन्हनि जेको आहे इंडिविजुअल जेको आहे मतिलबु हिन जे अंदरि जेको आहे कॉन्फ्रेंसिस प्रोग्राम जे अंदरि करायूं आहिनि, पर हिकिड़ो अम्ब्रेला जेको आहे प्रोग्राम असांजो जेको आहे उहो GRC आहे। मुख़्तलिफ़ जीअं सेशन थियनि था, उन में तव्हां ॾिठो त हाणे हिकिड़ो सहाफ़त जे हवाले सां बि हुयो, गुज़िरियल ॾींहुं एजुकेशन जो हवाले सां हो, उन में सेक्रेटरी उन में जेको आहे शिरकत बि कई। ऐं ख़ासि करे पाण कुझु अहिड़ियूं शयूं आहिनि में क़ानून ठहंदा आहिनि, इम्प्लीमेंट न थींदी आहे, अहिड़े क़िस्म जा बि सेशन हुअणु खपनि। ऐं ख़ासि करे जेके परॾे खां हिते आयल आहिनि, जेके स्कॉलर ॾियनि था पिया मुक़ररु, उन हवाले सां बिल्कुलु तव्हां ॾिसो चयो था त जेको कानून जेको आहे ठहण जे लाइ रिकमेंडेशन्स वग़ैरह जी शायदि तव्हां ॻाल्हि पिया कयो। असांजी जेकी कॉन्फ्रेंसिस आहिनि उन्हनि में जेके जिन जिन थीम्स ते आहिनि, असांजूं रिकमेंडेशन्स जेको आहे सो ठहंदियूं, ऐं उहे असां रिकमेंडेशन्स जेके आहिनि उहे ज़रूरु जेको आहे सो अॻियां जेके असांजा जेका अपर प्लेटफॉर्म्स आहिनि उन्हनि ते जेको आहे पेश कंदासीं। बिल्कुलु जेको आहे अहिड़े तरीक़े सां कॉन्फ्रेंसिस जेके आहिनि उनजो सोसाइटीअ खे बिल्कुलु फ़ाइदो जेको आहे हुजणु घुरिजे, उहो तव्हां बहितर चओ। असांजे मुल्क में बिलख़ुसूस असांजी सिंध में इन ॻाल्हि जी तमामु घणी ज़रूरत आहे त जेके उस्ताद आहिनि, शागिर्द आहिनि, उहे रिसर्च, साइंस ऐं तहक़ीक़ की तरफ़ फोकस कनि। उन जे लाइ पहिरियों माहौल बनाइणो हूंदो आहे कंहिं बि इदारे में। असां हिते कोशिश में लॻा पिया आहियूं त असां ही साल अहिड़ो हिकु प्लेटफॉर्म प्रोवाइड कयूं जंहिंमें हिकिड़े ई प्लेटफॉर्म में 6 मुख़्तलिफ़ डिसिप्लिन्स में कॉन्फ्रेंसिस थियणु घुरिजनि। इन जे करे असां हिनखे कांग्रेस जो नालो ॾिनो आहे। हाणे तव्हां ॾिसो इन कांग्रेस जो असांखे इहो फ़ाइदो थियो आहे त मुख़्तलिफ़ दुनिया जे ममालिक मां हिते मुल्कनि मां हिते माण्हू आया आहिनि, पाकिस्तान जी टॉप यूनिवर्सिटीज़ मां स्कॉलर्स आया आहिनि, उहे असांजे स्टूडेंट्स सां मिलिया आहिनि, असांजी फैकल्टी सां मिलिया आहिनि, उन्हनि हिक ॿिए सां पंहिंजा रिसर्च इंट्रस्ट शेयर कया आहिनि, टॉपिक्स शेयर कया आहिनि,
कोलैबोरेशन्स जे लाइ अॻिते वधूं पिया असां। हीउ एॾो वॾो इवेंट कराइण जो मक़सदु सिर्फ़ु इहो ई आहे त सिंध जे माण्हुनि जी, जंहिंमें उस्ताद बि आहिनि ऐं स्टूडेंट्स बि आहिनि, उन तहक़ीक़ की तरफ़ रुझान वधे। ऐं अलहमदिल्ला मूंखे लॻे थो त इन सां असांखे घणा फ़ाइदा पवनि था। कंक्लूडिंग सेरेमनी खां पोइ असां हिन में पंहिंजूं रिकमेंडेशन ॾींदासीं, जेके पॉलिसी रिकमेंडेशन्स हूंदियूं गवर्नमेंट जे लाइ बि, कॉर्पोरेट सेक्टर जे लाइ बि, अकेडमिया जे लाइ बि। सो हीउ तमामु वॾो इवेंट आहे। ॾिसो, तहक़ीक़ जे हवाले सां मुंहिंजे ख़्याल में सिंध मदरसो इस्लाम यूनिवर्सिटी हिकिड़ी तमामु वॾो ई क़दम खयों। माना हिकिड़ी ग्लोबल रिसर्च कांग्रेस आहे जेका थिए पई, ऐं उन जे माना अम्ब्रेला जे हेठि 6 मुख़्तलिफ़ कॉन्फ्रेंस थियनि पियूं। मिसाल तौरु जीअं तव्हां ॻाल्हि कई त जेकॾहिं असां मीडिया जी ॻाल्हि करियूं या सोशल डेवलपमेंट जी ॻाल्हि करियूं, त हिकिड़ी कॉन्फ्रेंस जेका आहे उहा मीडिया ऐं सोशल डेवलपमेंट जी आहे। अॼु जेका आहे असां उन कॉन्फ्रेंस जे अंदरि मिसाल जे तौर ते 4 सेशन थिया आहिनि टेक्निकल सेशन्स। चइनि में तक़रीबन 40 जे क़रीब पेपर डिफरेंट यानी जेके स्कॉलर्स आहिनि उन्हनि पढ़िया आहिनि। त इन्हनि पेपर्स में उन जूं जेके रिसर्च फाइंडिंग्स आहिनि, जेके तहक़ीक़ी जेको कमु आहे, उहो उन्हनि सभिनी स्कॉलर्स जे अॻियां पेश कयो आहे। ऐं स्कॉलर्स में असां वटि मीडिया जा न सिर्फ़ु पाकिस्तान जी यूनिवर्सिटियुनि मां, कराची जी यूनिवर्सिटियुनि मां आया आहिनि माण्हू, पर असां वटि जेको आहे सो इंटरनेशनली जेके यूनिवर्सिटियूं आहिनि उन्हनि जा जेके स्कॉलर्स आहिनि उहे बि आया आहिनि। मिसाल तौरु कुझु असां वटि ऑनलाइन हुआ, कुझु अहिड़ा आहिनि जिन असां वटि फिज़िकली उहे माना असां वटि पार्टिसिपेशन कई आहे। त इहो तमामु वॾो कमु आहे। उनखां पोइ जीअं अॼु हिकिड़ी पैनल डिस्कशन हुई जंहिंमें असां वटि मीडिया इंडस्ट्री जा लीडिंग प्रोफेसर्स बि हुआ ऐं मीडिया इंडस्ट्री जा जेके वर्किंग जर्नलिस्ट आहिनि उहे बि आहिनि। मुंहिंजे ख़्याल में तव्हां बि उन प्रोग्राम में बि हुजो। त इहे हिकिड़ो सुठो माना क़दम आहे त न सिर्फ़ु तहक़ीक़ उजागर थी आहे, पर हिकिड़ा नवां आइडिया, नयूं ॻाल्हियूं अवाम खे, स्टूडेंट्स खे, स्कॉलर्स खे ॿुधियूं आहिनि, ऐं इन्हनि सां जेको आहे सो समाज ते हिकिड़ा हाकारी असरु पवंदा। सो मुंहिंजे ख़्याल में ॾाढो सुठो क़दम आहे, ऐं इहा अहिड़ियूं शयूं अॻिते बि जेके आहिनि से थियणु खपनि। डॉक्टर मंसूर खोड़ो साहब जन असां सां गॾु आहिनि, प्रोग्राम जा सेक्रेटरी बि आहिनि ऐं चेयरमैन बि आहिनि। अचो त पाण उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अच्छा सर, छा चवंदो, अॼु 2 ॾींहंनि वारी जेका ही कांग्रेस आहे उहा कामयाबी तरफ़ वञे पई। पहिरियों बि हिन यूनिवर्सिटी खे एज़ाज़ आहे ऐं अॼु हिकु भेरो ॿीहर ॾे तोड़े परॾे खां जेके आहिनि उहे स्कॉलरशिप ॾियण वारा जेके आहिनि आया आहिनि, मुक़रर जेके हुया, छा चवंदा आहिनि? थर्ड इंटरनेशनल कॉन्फ्रेंस ऑन कंप्यूटिंग एंड रिलेटेड टेक्नोलॉजीज़, उन जो मां सेक्रेटरी आहियां। ऐं असां तमामु हीअ हिकिड़ी मुसलसिल 6 महीननि जी जदोजहद हुई, जंहिंखे असां माना ॾींहुं राति करे, ऐं असां पंहिंजा नेशनल ऐं इंटरनेशनल जेके असांजा कीनोट स्पीकर्स हुया मुख़्तलिफ़ मुल्कनि खां, उन्हनि खे असां हिते सक्सेसफुली इनवाइट कयोसीं, ऐं उहे माशाल्लाह उहे हिते आया बि आहिनि। ऐं कीनोट स्पीकर्स में असां वटि हिकिड़ो डॉक्टर योशू चाइनीज़ डॉक्टर हुई जेका हिते उन पंहिंजे कीनोट स्पीच डिलीवर कई। ॿियो किंग फहद यूनिवर्सिटी पेट्रोलियम मां असां वटि डॉक्टर साद खान हुया, जिन असां वटि हुन एज़ अ कीनोट स्पीकर। कल्ह असांजो इनॉग्रेशन सेशन थियो, उन में ॾिनी स्पीच ॾिनी पंहिंजी। ऐं असां वटि नेशनल स्पीकर्स में डॉक्टर जावेद नदीम साहब आया, प्रोफेसर डॉक्टर जावेद नदीम साहब, उहो कॉमसेट यूनिवर्सिटी इस्लामाबाद कैंपस खां आया हुया, ऐं उन्हनि बि पंहिंजो कंट्रीब्यूशन, पंहिंजी रिसर्च जेका आहे, जेको तहक़ीक़ी एरिया आहे साईंअ जी, उन ते हिकिड़ो तमामु सुठो पंहिंजो कंट्रीब्यूशन ॾिनो। अच्छा, तहक़ीक़ बि हुअणु खपे। अक्सर यूनिवर्सिटी में सर्टिफिकेट त मिलनि था, डिग्री त मिलनि थियूं, तहक़ीक़ सां खां सवाइ पाण अधूरा न आहियूं। ऐं ॿुधो पियो वञे त हिन यूनिवर्सिटी में तहक़ीक़ आहे। मां तव्हांखे ॿुधायां त असांजी यूनिवर्सिटी में पर्टिकुलरली जेकॾहिं मां पंहिंजे डिपार्टमेंट जी ॻाल्हि कयां त असां वटि 5 प्रोग्राम आहिनि, जंहिंमें 2 असांजा अंडर ग्रेजुएट जा प्रोग्राम आहिनि ऐं 3 असांजा ग्रेजुएट प्रोग्राम आहिनि, जंहिंमें PhD आर्टिफिशियल इंटेलिजेंस में असां PhD कराईंदा आहियूं, ऐं MS PhD मैथमेटिक्स कराईंदा आहियूं, ऐं MS मैथमेटिक्स कराईंदा आहियूं। त उन में जेके असांजा स्टूडेंट्स आहिनि उहे तमामु हिकिड़ो सुठो कंट्रीब्यूशन रहंदो आहे उन्हनि जो, ऐं तहक़ीक़ जे हिसाब सां तमामु सुठी हिकिड़ी पंहिंजो टीचर्स जी निगरानी में पंहिंजो सुठो हिकिड़ो पंहिंजो इनपुट ॾींदा आहिनि स्टूडेंट्स। SMIU का ब्रांड है, यानी आप ये समझें कि पूरे पाकिस्तान भर में हम वो पहली वाहिद यूनिवर्सिटी है जिसने इस ट्रेंड का आगाज़ किया है कि जहाँ पे 6 कॉन्फ्रेंसेस एक वक्त में हो रही हैं। तो ये एक बहुत बड़ी बात है कि समझ लें कि बहुत सारे नेशनल और इंटरनेशनल स्पीकर्स जो कि मुख्तलिफ़ कंट्रीज़ से हैं, जिसमें USA, UK, रशिया, मलेशिया, नाइजीरिया और बहुत सारे डिफरेंट कंट्रीज़ के स्पीकर्स जो हैं वो यहाँ पर आए हैं, और एक साथ डिफरेंट कॉन्फ्रेंसेस जो हैं
वो एक ही टाइम के ऊपर डिफरेंट पैरेलल तरीके से हो रही हैं, जिसके अंदर हमने ये कोशिश की है कि जो हमारे सस्टेनेबिलिटी इश्यूज़ हैं जो इस वक्त पाकिस्तान की इकॉनमी पे और उसकी सोसाइटी पर असरअंदाज हो रहे हैं, हमने कोशिश की है कि हम कुछ ऐसे प्रैक्टिकल सॉल्यूशंस लेकर आएँ जिससे हम सोसाइटी में कोई इम्प्रूवमेंट ला सकें। रिसर्च के ज़रिए, अपनी इनोवेशंस के ज़रिए, आइडियाज़ के ज़रिए हम समझते हैं कि पाकिस्तान में बेहतरी आ सकती है। मैसेज देना चाहेंगे हमारे जो स्टूडेंट्स हैं, जो न्यू जनरेशन है, चल डिग्रियाँ तो हासिल कर लेते हैं मगर तहकीक नहीं होती, वो तहकीक यहाँ पर देखी गई है, तो क्या मैं ये मैसेज देना चाहूँगी कि स्टूडेंट्स को चाहिए कि वो किताबों से जुड़ जाएं। देखिए, किताबें हर दौर के अंदर अहम रही हैं, तो किताबों से जुड़ना और इसके साथ साथ किताबों के साथ साथ जो नेटवर्किंग है, क्योंकि जो कॉन्फ्रेंसेस होती हैं वो नेटवर्किंग का एक बहुत इंपॉर्टेंट ज़रिया है। तो किताबें और जो आपकी फ़ील्ड के एक्सपर्ट्स हैं, जब आप उनसे जुड़ेंगे तो आपको पता चलेगा कि हमारी हिस्ट्री क्या है और हमारा फ्यूचर कहाँ जा रहा है। जब हम हिस्ट्री और फ्यूचर को अपने सहन में लेके चलेंगे तो मैं समझती हूँ कि हमारा प्रेजेंट इम्प्रूव ज़रूर करेगा। ये जो कॉन्फ्रेंस के हवाले से है, इस तरह की कॉन्फ्रेंसेस होनी चाहिए क्योंकि इसमें बहुत सारे एस्पेक्ट्स हैं। एक तो ये है कि इश्यूज़ हाईलाइट होते हैं, वो चाहे गवर्नमेंट सेक्टर पे हो या सोशल सेक्टर पे हो, तो हमारी गवर्नमेंट को इश्यूज़ हाईलाइट किए जाते हैं। और दूसरा, इंटरनेशनल और नेशनल लोगों का इंटरेक्शन सेक्शन होता है यहाँ पे, और एक दूसरे की आप जो है टेक्नोलॉजी वाइज एक दूसरे की थॉट्स, एक दूसरे की रिसर्च को अंडरस्टैंड करके और वो चीज़ें भी अपने यहाँ इम्प्लीमेंट कर सकते हैं हम लोग, कि जो उनकी जितनी भी रिसर्च है वो सारे काम है वो हम कर सकते हैं। इहो चवणु चाहींदुसि त जेका असां सेकेंड रिसर्च ग्लोबल कॉन्फ्रेंस हिते मुनक़िद कई आहे, इहो सिंध मदरसुल इस्लाम जी तरफ़ां हिकिड़ो नयो इनिशिएटिव ऐं कॉन्सेप्ट इंट्रोड्यूस करायो वियो आहे हायर एजुकेशन जे हवाले सां। छो जो ग्लोबल रिसर्च कांग्रेस में बैक वक़्तु 6 मुख़्तलिफ़ डिपार्टमेंट्स असांजे 6 मुख़्तलिफ़ फैकल्टीज़ जी तरफ़ां डिफरेंट थीम्स ते असां कॉन्फ्रेंस मुनक़िद कराई आहे ऐं हिकु तरह सां चई सघो था त असां फ्लैग बैरियर्स या रिसर्च कांग्रेस जे हवाले सां असां बानीकार आहियूं जिन्हनि हिन तरह जो इनिशिएटिव वरितो। ऐं रिसर्च सां, तहक़ीक़ सां, इल्म जे हवाले सां, मालूमात जे हवाले सां नया दर, नया एवेन्यूज़ ओपन थियनि था। त हिकिड़ो असांजो इनिशिएटिव हो जंहिंजी तारीफ़ मुल्की तौर ते ऐं बैनुल अक़वामी तौर ते कई वई आहे। हायर एजुकेशन कमीशन इस्लामाबाद जे चेयरमैन साहिब जिन बि असांजे हिन अमल जी हौसला अफ़ज़ाई कई आहे। उनजी तरफ़ां इहो चयो वियो त इन तरह जा इनिशिएटिव्स वधि खां वधि यूनिवर्सिटीज़ वठनि त जीअं तहक़ीक़ जे हवाले सां बहितरी अचे, पोइ चाहे उहा साइंस जे फील्ड में हुजे, मैनेजमेंट साइंसिस जे हवाले सां हुजे, एजुकेशन जी जेका फैकल्टी आहे उन जे हवाले सां, या जीअं हिन वक़्तु ॿुधायो पियो वञे त आर्टिफिशियल इंटेलिजेंस ऐं एजुकेशन जो जेको कॉम्बिनेशन आहे उन सां असां पंहिंजा माशी मामला कीअं बहितर करे सघूं था। त उन हवाले सां असांखे वधीक उन तरफ़ बहितरीअ तरफ़ क़दम खणण लाइ मदद मिलंदी। ऐं आउं सम्झां थो त इन तरह जा इनिशिएटिव्स हायर एजुकेशन कमीशन खे बि असां गुज़ारिश कंदासूं त इन हवाले सां असांजी मदद कनि ऐं यूनिवर्सिटीज़ खे इन तरफ़, इन लाड़े जी तरफ़ उन्हनि जी हौसला अफ़ज़ाई कई वञे। नाज़रीन, सिंध मदरसतुल इस्लाम यूनिवर्सिटीअ में ॿी ग्लोबल कॉन्फ्रेंस पंहिंजी पुॼाणीअ ते पहुती। हिन ग्लोबल जेका कांग्रेस आहे, इहो हिन यूनिवर्सिटी खे एज़ाज़ आहे त हीअ ॿी ग्लोबल जेका उहा कांग्रेस थी आहे। 6 वेहकूं थियूं आहिनि, उन्हनि 6 वेहकुनि में ॾे तोड़े परॾे खां जेके स्कॉलर आहिनि उहे हिते आया आहिनि। ख़ासि करे तइलीम ते घणो फोकस रहियो। सहाफ़ती जेका आहे धुरी तोड़े अणधुरी जेका सहाफ़त आहे उन ते ॻाल्हियूं कयूं वयूं ऐं वधंदड़ जेका आबादी आहे उन ते जेको आहे सो ॻाल्हि ॿोल थी। ख़ासि करे जेका तहक़ीक़ आहे उन ते घणो असांखे रुझान नज़र आयो। हिते जेके मुक़रर आया हुया जिन उन ते ॻाल्हायो आहे त उन में ख़ासि करे जेके यूनिवर्सिटियुनि मां जेके स्टूडेंट जेके उन में पास थी वञनि था उन्हनि खे सर्टिफिकेट त मिलंदा, पर उहा तहक़ीक़ नथी थिए त उहा सर्टिफिकेट जेका उन्हनि खे सनत आहे उहा जेको आहे सो अणपूरी थिए थी पई। जंहिंजे करे हिन यूनिवर्सिटी जे लाइ ॿुधायो वियो आहे, जेके मुक़रर आहे उन्हनि जो बि चवणो हुयो त हिन यूनिवर्सिटी खे इहो एज़ाज़ु हासिलु आहे त हू तहक़ीक़ बि करनि था पिया, मुख़्तलिफ़ शोबनि में तहक़ीक़ थिए थी पई। ऐं ख़ासि करे हिन में जेके परॾे खां आयल स्कॉलर हुया, तमामु उन्हनि बहितरीनु कुझु जेके ॻाल्हियूं कयूं आहिनि। पॉपुलेशन जे हवाले सां ॻाल्हियूं थियूं आहिनि, एजुकेशन जे हवाले सां ॻाल्हियूं थियूं आहिनि ऐं जेका हितां जेकी शयूं खणी करे उहे ॿाहिरि वेंदा, उहे हुकूमती धुर ताईं जेके शयूं पहुचंदियूं, उन खां पोइ असीं सम्झूं था त उन में जेका उहा बहितरी ईंदी। कराची डायरी जे अॼोके प्रोग्राम में पंहिंजे मेज़बान बशीर संजराणी खे ॾींदा इजाज़त। अल्लाह वाहे।